اللهم صل على سيدنا ومولانا محمد اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وبارك وسلم اللهم صل على سيدنا ومولانا محمد اللهم صل على سيدنا ومولانا محمد कुर्बान जाऊं या नबी मैं तेरे मकाम पर कुर्बान जाऊं या नबी मैं तेरे मकाम पर तूने तो पत्थरों को भी कलमा पढ़ा दिया अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन